देखी जा गीता मिश्रा लवली पांडे लोकगीत में रउआ लोग के स्वागत बा। तो बहुत सुंदर कार्तिक के महीना में जब ठाकुर जी के झूला पहनी के भोग लगाईला जा तो वही समय गीत गावल जाला। बहुत सुंदर भजन बा। जब ससुरारी में आइल बड़ा अभी कृष्ण भगवान तो उनका के भोजन करावल जाला तो गारी गावल जाला। तो देखी कैसे गीत बा कि अरे पाली